प्रिया, इब भी तो सोच ले, सारे काम सही हो गए। देख, सबसे मेन बात, तेरा कॉलेज पूरा हो गया अर मैं इब सरकारी लाग गया, इब क्यां की देर सै? देर तो कुछ कोना। और हाँ, मैं भी अपने घर में बात कर सकूँ हूँ, इसी बात कोना। दाऊ नौकरी धंधा लाग गया, किसी चीज की कमी कोना। किसी चीज की कमी तो पहले भी कोन थी, बस एक यो रट लगा रखी थी तन्नै कि सरकारी नौकरी हो ना तो मैं बात करण जोगी हो जाऊं। इब इसतै फालतू के होगा? एक रट नहीं, दो रट लगा रखी थी मैंने, दूसरी भूल गया शायद। बता दूं तेरे तै कि ये नशे पते और छोड़ने हैं। किसी बात करण लाग रही है, नशे पते छोड़े हैं, जिब्बे तो सरकारी लाग गया हूँगा। न्यू थोड़ी ना कि मेरे कर्म ही इतने अच्छे थे कि ले मन्नै आशीर्वाद मिल गया अर नौकरी मिल गई। किसने चपलावै है? ज्यादा झूठ ना बोले। ये होठ देख क्यूकर काम्बण लाग रहे हैं। छोड़े हैं नशे पते, पर इब छोड़ने पड़ेंगे। अरे तो ठीक सै, छोड़ भी दिए और छोड़ भी दूंगा इब। तो इतनी टेंशन ना, टेंशन एक बात की ले, तेरे बाबू तै बात कर ले ना, मेरे घर के हैं ना, तैयारी कर रहे हैं, क्योंकि उन्नै न्यू दिख गया, नौकरी लाग गया, इब तो ब्याह द्यां बस। रिश्ते तो मेरे घर नै भी आवैं हैं, पर वाए बात है, सरकारी नौकरी आला कोई मिल ना रहा, और प्राइवेट आले आवैं हैं, उननै मैं मना कर दूँ, कोई तो बहाना टोहूँ। मन्नै तो बाबू तै या बात कह राखी है, बाबू, कोई सरकारी नौकरी आला होगा तो ब्याह करवाऊंगी मैं। हाँ तो ठीक सै तो। आजा, घणी वार ना करे। घणी वार आली बात या है, बस मन्नै कोनी बेरा, घर नै बात कर ले जितनी जल्दी। देख, देख। तेरी बातां में इतना ध्यान जा रहा है। बात मेरी भी सुन ले, इब जांदी घर नै आज तू बातें करेगी पहले। आज? हाँ, आज ए बात करेगी। माहौल देख के बात होंगी, सिचुएशन देखूंगी पहले घर की के है, बाबू का दिमाग किसा है। सिचुएशन तू इसी देखेगी, मेरे घर के सिचुएशन बना देंगे। सुणा बेटी मानसी, ठीक सै न तू? हाँ ताऊ, बिल्कुल ठीक सां, थारी बताओ। मैं तो बढ़िया सूं बेटा। तू तो घणे घणे दिन म्ह आण लागी भाई, तेरे तो ब्याह पाछे ना घर लाग गया। टाइम ए ना मिलता ताऊ, काम हो जाए घर नै। और तेरे सासू ससुरे परिवार सब ठीक सै? सारे ठीक है ताऊ, सारे। बढ़िया। बस मैं तो एक खुशी की बात खातर आई हूँ। अच्छा, बता भाई। ताऊ, मैं तो मेरे देवर का रिश्ता लेके आई हूँ प्रिया खातर। अच्छा बेटी, या तो बहुत बढ़िया बात। मैं तो भाई देखूँ रिश्ते, अर प्रिया ब्याहण सा हो रही सै, ब्याह तो करणा ए सै। अर तन्नै तो मेरी वो भाई डूल और खत्म कर दी, किते हांडणा कोनी पड़ेगा। अर तेरा देवर सै तो बढ़िया पावैगा। के काम धाम करे सै? ओ, नौकरी तो प्राइवेट करे है, पर क्यां की कमी कोनी, 55,000 रुपये ले है महीने के। भाई, बहुत बढ़िया बात है। अर प्राइवेट के भाई काम कोनी होंदे। और मैं भी सरकारियां का तो न्यू ए बहम हो सै। मैं भी न्यू ए कहूँ, मेरी बेबे नै सही घर बार मिल जा। अरे माँ भी कोनी सिर पे। किम किल्ले किल्ले भी बेटा? किल्ले हैं ताऊ, 30। ओहो, और बढ़िया भाई। अरे एक बात बताऊं के, दोनों बाहण दाऊं सुथरी ढाल रहोगी मिलके नै, इसतै और बढ़िया चाहिए। जब भी कहूँ थी ताऊ, घर भी बढ़िया बन रहा है सही। ले, या आगी, प्रिया भी आगी। ठीक सै? ठीक सूं, तेरी बता। बस ठीक सूं, सुणी तो थी मन्नै मानसी आ रही है, मैं जाऊँ ही थी थारे कानी। अच्छा। और और या लेटे तो मिलण आगी। उरे आगी, फिर घर नै चाल पड़ी है मेरे साथ। ठीक करया। के बतलाओ थे ताऊ बेटी? बेबे, के बात करां थे, तेरे ब्याह की बात चाल रही थी, मेरे देवर खातर रिश्ता लेके आई थी तेरा। हाँ, या बतलावां थे बेटी। हाँ, अर देख, ब्याहणी तो सै, बढ़िया काम करे सै छोरा, न्यू कहै सै 55,000 रुपये तो तनख्वाह सै, अर 30 किल्ले सै, अर मौज मारेगी मानसी, दोनों कट्ठी रहियो, दोनों बाहण बोल बतला के ना आराम तै रहोगी भाई। और के बेबे, मौसी भी कोनी। के बात, सरकारी लाग गया के तेरा देवर? नहीं, सरकारी तो कोनी, प्राइवेट इंजीनियर है, पर सरकारी तै के घाट है बेबे, 55,000 रुपये ले है। फिर तो तू गलत ए आगी उरे तो। एक बात बता, अपणे सारे मोहल्ला में रुक्का लाग रहा है कि भाई चंद्रपाल की छोरी तो ना करवा, तो बिना सरकारी नौकरी रिश्ता करवाती ए कोन्या, फिर तू किस तरह आगी? 4 साल हो गए बाबू नै पैर पीटते। हाँ, के बोलण लाग री प्रिया? देख, सरकारी तो मिले कोनी, अर बेटा, यो रिश्ता तो इसा बढ़िया रहा, अर सरकारी न्यू बता के घणा खाण नै दे सै। हाँ? सही कहे ताऊ, अर सरकारी नौकरी आले 6-6 महीने, साल साल भी लाग जाए आण में, अर तेरा धणी तो तेरे घर आंखां आगे रहेगा। फिर के होग्या, गैल रह लूंगी। ये बात ना चाले बेबे, चाहे अगला लाख कमांदा हो, मेरी तो डिमांड है सिर्फ सरकारी नौकरी। आगे जगह ना हो तो रहण की, फिर भी तो घर नै रहेगी। फिर के होग्या, टाल कर दूंगी, घर नै रह लूंगी। फिर वो भी तेरे गेल ही रहेगा बेबे, कितना फर्क हुआ है आंखां आगे रहण का। बाबू, तन्नै तो बेरा है मेरा, समझा दे ना इसनै। बेरा तो सै बेटी, फिर एक बात बता, सारी छोरी न्यू कहण लाग जाए, हम तो सरकारी का ब्याह हो, सरकारी के, सारे सरकारी थोड़ी हो हैं, ये प्राइवेटां का ब्याह जाए के भूखी मरे सैं। बेटा, दुख कोनी पाओगी, रोटी तो खुआओगा, भूखी तो राखे कोनी। रोटी तो फुटपाथ पर रहणिये भी खा है। अर एक बात बता दूं, सारी छोरी पहली बात तो या बात कहती कोन्या कि हमने सरकारी ए चाहिए, और जब कहण लाग जाएंगी ना, उस दिन सारे छोरे सरकारी आप पे लागण लाग जाएंगे। बेटी मान ले, रिश्तेदारी में रिश्तेदारी सै, हैं, और देखे भाळे आदमी सै, बहुत लायक बढ़िया आदमी सै, उड़ै तू राज करेगी। ना बाबू, मैं प्राइवेट आला का ब्याह करवाऊँ ए कोन्या, किम्मे हो जाओ चाहे। आए बेबे, मान जाए, ताऊ की तो मान ले कम ते कम, कितनी फिकर करे है तेरी। अर मैं तो उड़े नू और कह के आई थी कि मेरी बेबे है छोटी, बहुत बढ़िया है, इतनी संस्कारी है, मैं मेरे देवर का उसका करवा दूंगी, तन्ने तो मेरी बेइज्जती करवा दी। हाय बेटी, ये मानसिका ने देख ले, या के सरकारी के सै, मौज मारे है, सुथरी ढाल रहे सै। बाबू, आप के सरकारी नौकरी लाग रहे हो, फिर मैं इस घर में मौज ना मारती? भाई, ये बात ना होया करे। ताऊ, समझा लिए, मैं तो चाल लूं। बेबे, मेरी बात सुन, या बात लेके तो तू गलत ही आगी म्हारे घर में, बेशक तो चली जा, और तू तो अपनी बेइज्जती की बात सोचा है, मेरी पूरी जिंदगी का सवाल ना है। ठीक सै भाई, या कोन माने बेटा। ताऊ मान जा तो फोन कर दिए ना, फिर तू देख। ए बेबे, कोनी आवे फोन ले, मैं कह रही। ठीक सै भाई, दिखा मानने की तो मनाऊंगा। ना बाबू। एक बात बता, सरकारी तो मिले कोनी, अर प्राइवेट का तू ब्याह कोन करावे, बता के करांगे? देखो, मैं कहना तो कोन चाहूँ थी आप तै, पर वाए बात है, रिश्ता थमने तो कोई मिल ना रहा है सरकारी। तो मेरी कॉलेज में था एक छोरा मेरे साथ का, वो बस सरकारी नौकरी लाग गया बाबू, बीड़ी तक का बैल कोनी उसमें, और बढ़िया छोरा है। नहीं बाबू, मन्ने नाक तो थारी कटवाई कोन्या, सीधी बता दी तेरे तै, और नू भी कोन्या, घर बार है दाऊ सुथरा, सारी चीजां की मौज है। अगर तन्ने ठीक लागे तो जा आ एक बार उनके घर ने। बेटी, के जा आऊं, तू तो इसी बात कह सै, हाय, कोई रिश्तेदार ने जाण ने पिछाण ने। बाबू, बता किस तरह ब्याह कर दूं तो इतना? मन्ने कोई गलत कदम थोड़ी ठा लिया, और फिर अगला के घर का पता दे दूंगी, चला जा तू सीधा। अपने बाबू बेटी के बीच की बात सै, बाहर तू क्यों किसे ने बतावे अक छोरी के पसंद का है? बेटी, ये तो बेरा कोन की बात कही, मेरे तो समझ तै बाहर सै। बाबू, सरकारी नौकरी लाग रहा है, नुए ना मिलती सरकारी नौकरी। जब नुए कोई लंजू पंजू होता ना, लावारिस होंदा, तो सरकारी नौकरी लाग गया पावर के, नू बता दो। भाई, या बात भी ठीक सै फिर? तेरी। अरे तू कह सै, तो भाई देख, तेरी राजी में मेरी राजी सै, मेरी बेटी जड़ै खुश रहेगी, तो मेरे नै और के चाहिए भाई? बाबू, तो नू मान लो, थारी बेटी उड़ै ही खुश रहेगी। बेटी, थम बात कराओ जाके। मेरा मन तो कोनी मानने, फिर जाऊंगा। अर ले भाई, तै कह सै तो मान ल्यूं सूं। बाकी देखो भाई, बाबू, यो भी रिश्ता वो भी तो उड़ै बढ़िया है। जाओगे, बतलाओगे उनते, बैठोगे उनके धोरै, माणस एक कबर में पिछाण लिया करे, अगला माणस किसा है, किसा नी। चल भाई, तू कह सै तो मैं देख आऊंगा। और ठीक सै बाबू, एक बार मैं फोन पर बात कर लूँ उससे, फिर उसके घर क्या था वो बात कर ले है, फिर बता दूंगी आप तै। ठीक सै भाई। ठीक सै बाबू। बेरा कोनी भाई, आजकल के बालक देख, मैं ऐसा बढ़िया रिश्ता था, यो ही मानसी लेके आई थी, या और एक बात बताओ सै, सरकारी के चक्कर में पड़ रही सै। चल भाई, ना मानना है। माँ। सारे डांगरां ने छोड़ दे। ए माँ। ये तू के करण आई सै? गोबर गेर के आई थी और मैं नू कहण आई थी, तू एकली लाग रही ला, मैं भी समूह दी, देखी कितनी दूर तक खिंडी पड़ी है। दास चढ़ गई ना, तो सारा घर छीक छीक के भर देगी। मैं तो डरदी सानी भी ना हुई हूँ बेटी तेरे पे। किम्मे कोनी होवा माँ, करूंगी ना तो आदत पड़ जाएगी। और नू है, मेरा दोराणी भी तो आगी ना, तो घर का वा संभाल लेगी, मैं थारा गेल्या प्लाट में आ जाऊंगी। ए हाँ, या बात तो मेरे भी दिमाग में घूम रही सै, देवरानी तो आगी, पर मैं तो इसका ब्याह करके राजी ए कोन थी। क्यों? शुक्र सै इसने अपनी पसंद का ब्याह कर लिया। जे हम रिश्ता कर दें और थोड़ी बहुत भी कमी पा जाए ना, तो हमने तो जीने ना दे। माँ, देख, मैं मानू हूँ या बात के देवर कहूँ भी अपनी पसंद तो कदे इनके पसंद आनी ही कोन थी। मेरे धोएड़े कपड़े आज तक इनके पसंद कोनी आया, भला मैल रह गया, दो दो बार, तीन तीन बार धुआ लेंदे। ठीक सही, बहू ले आए। ऊँ भी माँ, देवर का ब्याह करता कौन? नौकरी सरकारी देख ले, बाकी ऐब तो सारे हैं ना। नौकरी के बेरा कुकर किसका भाग्यां का लाग गया, और जे ड्यूटी पे ये ऐब करेगा तो नौकरी छूटते देर ना लाग्या करे। पर मैं तन्ने कहूँ, भगवान क्या नहीं सी करे, इल्लची प्यार है कि बिगानी जा मेरी दुखी ना होगी। के बेरा ब्याह कर तो लिया, पेश पड़ेगी अक ना पड़ेगी। इब वा बिराणी जाई आए भी तो अपनी मर्जी तो है माँ, ना तो अपनी रजामंदी, ना कोई पूछताछ, बस उसके घर के राजी थे तो ब्याह कर दिया, इतना ही तो है। अपन तो राजी तो मैं भी कोनी, इतना बताऊं रे। तो माँ, अपन तो दाब मार के ब्याह करया ना, अपन ने बेरा था कि अपना छोरा किसा है। नहीं तो मन्ने तो बेरा ही सै किसा सै, पूत के पाँव पालना देख जा। फिर कहूँ किसने, माँ सूं ना, बतेरे खोट दाबूं सूं, पर ना मानता। तू तो काल आई सै, मेरी कदे सब्जी बनाई ना पसंद आई। चल कोई बात कोन्या माँ, ब्याह हो गया ना, इब वा आई है, उसका हाथ का तो सब कुछ पसंद आओगा। मैं तो इतना चाहूँ, ब्याह हो गया ना, दोनों जने सुख शांति तै रह ले तो घणी बड़ी बात सै। बेबे, मैं तो न्यू कहूँ सूं, हम तो किमें बनाओगी तो हम तो न्यू कहें ना अच्छा होगा तो भी न्यू कहें अच्छा है। हाँ, सही बात है, हमने क्या नरोले करने। लाओ, या तूड़ी तो संगवा दूं मैं। तो चाल, वो चार छीला कर दिए, दूध काढ़ लूंगी मैं। ठीक। और यो तो मैं संगवा दूंगी। ठीक सै। अर सुण, घणी काम की ना कहिए, ना तड़कै वो भी न्यू कह देगा, मेरी बहू नै काम की कह, मैं तो कोन्या गेरूं एकदम तै प्रेशर काम का माँ, उसका किमे जी करेगा तो कर लेगी, ना करेगा तो टाला कर देगी, ठीक सै? जिसा बनाऊंगा उसा कर लेगी। हाँ, ना बस। दिखेगा तो कर लेगी बेबे। ठीक सै, जाऊँ इब? मैं तो न्यू कहूँ कोनी, खड़ी रहो, मैं सांभ दूंगा। पर ये देख, चपलियां में बड़गी तूड़ी सारी। हमें दिन डांगर छड़ेंगे, के करां, सारी देखणी पड़ै। एक बहू तो इसी सपत्ती, अर एक बेटा इसा निकम्मा, किसे नै कहण ज्यूं न सुणन ज्यूं, कठोड़ गुमड़ा, अर सुसरा बैद दवाई कोन लावै। यो हार सै, दो दिन होगे मैं तो काम में बिजी थी, ये तेरे मुंह दिखाई का नाम का सै। पसंद तो सै ना तेरे? ना माँ, बहुत सुंदर है। हाँ, वो तो अपनी पसंद चालै है, दूसरे की पसंद के चालै है, जब मैं न्यू पूछूं सूं। ना माँ, मन्नै तो पसंद आया। पसंद तो मेरा छोरा भी आया होगा। और माँ, जब भी ब्याह करया है ना, एक बात बताऊँ, म्हारे घर में तो पहली छोरी हूँ मैं, जो मन्नै मेरी पसंद तै ब्याह करया है। बेटी, तन्नै तेरी पसंद तै ब्याह तो करया है, पर मेरे बेटे के गुण अवगुणां का बेरा है के तन्नै? माँ, जो सरकारी नौकरी है ना, उसके पीछे सारी कमी लुक गई उनकी, चाहे उनमें कितनी ही कमी हो। बेटी, कई कमी इसी हो है, आदमी जिंदगी भर उन्हें छोड़ नहीं सकता। माँ, मैं समझ गई थम किन की बात कर रहे हो। उनके नशे पत्ते की कहो ना, तो उस बारे में भी बात हुई थी म्हारी। वे न्यू बोले, मैं धीरे धीरे छोड़ दूंगा, किमिक तो मन्नै छोड़ दी नौकरी लाग्या जब, अर किमिक छोड़ दूंगा। अच्छा, फिर तो ठीक सै बेबे, तेरा करम बावड़ जा तो भी बढ़िया है ना। कदे मेरा कह्या ना मान्या, कदे मैं ना न्यू जाणी अक मैं माँ सूं अक दुश्मन। कई बै तो इसा व्यवहार कर दे अक मैं पड़ोसियां की सूं। कोई बात ना माँ, हो जाया करे, पर ठीक हो जाएंगे। और वा बात है, फेर बात कर लूंगी एक बार मैं, रोज टोकूंगी इस बारे में, रोज कहूंगी, जब भी तो दिमाग में बात बड़ेगी। बेटी, मैं तो जब सोधी संभाली थी, जब टोकण लागी थी, मेरी तो मानी नहीं, तेरी मान ली तो मैं न्यू सोचूंगी अक म्हारे घर में भाग आली आई सै, नहीं तो जो ऐब ना होया करै ना, वो ऐब मेरे छोरे में सै। अर मैं तो भाई साची पूछे तो ब्याह की राजी कोनी थी, पर के करां, अपनी पसंद तै ब्याह करया है तो। ना माँ, मानेंगे क्यों ना, तू देखिए ही, मेरे कहे पे चालेंगे वे तो। मैं भी न्यू चाहूँ बेटी, अक वो तेरे इशारे पे नाचे, कोई तो इसा आदमी हो, अक उसनै मुट्ठी में कर ले। ना माँ, सब ठीक हो जाएगा टाइम के साथ। और वो भी पहला वादा उनने मेरे तै यो ही करया था, अक मैं दारू का हाथ भी कोन लगाऊंगा। तू देखिए, सच में कोन पी के आओगे। ठीक सै बेटी, तेरे तै वादा करया है, वह वादे पहुंचा दे। हो जाएगी। अक मेरा बेटा बहू कानी बोलै सै ना, मेरे सिर पर रोज हाथ धरया करदा, न्यू कहंदा, तड़कै दारू पीऊं तो माँ तेरा खून पीऊं। माँ, ये तो ये बात कर करके ना मेरा हौसला ना तोड़े। ठीक सै, हम तेरे गेल हां, हौसला ना तोड़ूं, पर मेरा तो खून पींदे नै कई साल हो गए। कोई ना माँ, सुधर जाएंगे, देखिए। ठीक सै, इब तन्नै यो हार पसंद सै तो बता दे। ले भाभी, चाय। और आगी के? और अड़ै आगी मैं, माँ और तै तो दे आई चाय। अच्छा। वो मैं न्यू कहूँ थी, मखा मेरी भी तैयारी कर देते, मन्नै भी जाणा है। इब ब्याह में तो थमनै बुलाई कोन्या, इब दो दिन हो गए मन्नै आई नै अड़ै। अच्छा, ब्याह में ना बुलाए तो थम इब कसर पूरी करोगे के? एक बात बताओ, अगर ब्याह में बुलाते तो 15 दिन खातर आते, आते ना? अगर ब्याह में आती ना भाभी, तो नेग टेले भी तो सारे हो जांदे, अर इब तो सारे नेग टेले रह गए मेरे। इसी कोई बात कोना जीजी, थम मन में काली मान रही हो। बेरा ब्याह थोड़ा तगाजा में होया था। दूसरी बात, थमनै देवर का बेरा है, एक बात जो कह दी, वा कह दी, उननै अपनी बात पूरी करनी हो है, किसे की माननी कोनी। म्हारे आधे चार रह गए ब्याह का चक्करां में, बेरा थमनै 5 दिन का बान बैठाण की सोचा थे, दो ही दिन का बैठे। इब बताओ म्हारी के गलती? अर रही बात थारे नेग की, तो हर चीज का नेग देवांगे थारा, के हो गया थम ना थी तो? नेग तो देवांगे, लेणा देणा भी करांगे। अर फिर 2 दिन में क्यों जाओ, 10-15 दिन रुक के जाइयो, इबे क्यां तै जाओ, नई भाभी आ रही थारी। नई भाभी? तो भाभी एक बात बता, मैं उस तै के बात करूं? इब नई नई आई इस घर में, जाण न पिछाण न, इब बोल चाल हो ना, पहली एक तो न्यू हो भाई देखण जा रही, हाँ, दाऊं बोली चाली है भाई किसी है, इब स्वभाव का तो कोन बेरा ना, मैं के बोलूं उसके गेल्यां? जीजी, बात करके देखो, वा अच्छी है, खराब कोनी। न्यू ना सोचो थारा भाई सनकी है तो वा भी सनकी है, ऐ है, वा बहुत बढ़िया है। फिर और मन्नै तो इसा लाग्गै है, वा इस घर में आई ना, उसकै पाछै वा संदीप नै के बेरा सुधार ए देवै। मैं तो न्यू चाहूँ हूँ, अगर संदीप सुधर जा ना तो सही हो जा। इब वाए बात है, माँ की ना मानी, तेरी ना मानी, भाई और की ना मानी, तो उसकी कित मानेगा वो? तन्नै लाग्गै सुधर जाएगा वो? बेरा है जीजी, न्यू कह्या करै, घणखरे छोरे इसे होया करै, जो माँ बाप की ना मानै, वो आए पाछै आपकी लुगाई की मान जा, के बेरा सुधर जा। और अच्छी बात है ना, तो चलो लुगाई ब्याह हो गया, आपका तो बसावेंगे कम तै कम। तो भाभी, लुगाई सुधारण आली होणी चाहिए। इब नू थोड़ी ना बेरा कि या किसी है, इब तो आई ने दो चार दिन होए हैं। देखो जीजी, इब तो उसका स्वभाव ठीक है, अर वो क्या करे, आगे का के बेरा किस में राम बड़ रहा है। जब बे तो मैं तो आधी यार बोलती भी कोना, मखा बेरा नहीं। बोलते, बोल लो, अच्छी तरह बोलोगे, जानोगे, पिछाणोगे, जिद्दे तो मन मिलेंगे ना, तो वा भी नू सोचेगी के है ना, तो इकलखुरी है। मन्ने बेरा ना थम इकलखुरी कोन्या। अर मैं तो कहूंगी कि थारा सारा नेग रस्म, जिस चीज के भी रुपये रह रहे हैं, वे पूरे करें। ना, इसी तो कोई बात कोनी, बस नू हाँ, थम तैयारी कर दियो, मैं चली जाऊंगी फिर। मैं तैयारी कोन करूं, मैं तो 10 दिन बाद भेजूंगी, बस इतनी बात है। 10 दिन में मेरी सासू है ना, काम कर करके छक लेगी, नू कहेगी मेरा पैरां में दर्द हो रहा, बता। कोई बात कोनी, जा पाछे मसाज कर दी। चलो, चल, हम बाहर देखो, बाहर। के बेरा कद आणा होंगे, टेम भी कोन देखे, के हो रहा है, के नहीं। फोन भी ना ठाण लाग रे, बेरा ना फोन कै भी कित आग लगा दी। अर ना ठाओ, लेट हो तो कम तै कम फोन करके तो बता दे। एक बार फिर फोन करके देख लूं के। शाबाश। दिन दोपहरी कोन्या, जो आराम तै आके बड़ गए। थारे तो डर ए कोन्या मुंह पे, अक वारी आया हूँ, के जवाब दूंगा, के कहूंगा? के हो गया? किसका जवाब मांगे है तू? जवाब यो मांगू, टाइम देखो के हो रहा है, 12 बजण नै जा रहे हैं, शर्म है कि नहीं मुंह पे थोड़ी बहुत? 12 बजण नै नहीं, 12:10 हो रहे हैं। यो तो होश है थमने, फिर नू होश क्यों ना था, घर ने भी जाणा होया करे टाइम पे। अरे बैठ गया था यार दोस्तां में, और वो पार्टी शार्टी चाल रही थी। क्या की पार्टी? ब्याह की पार्टी, मेरा छोरा। काल होया है के ब्याह, ब्याह की पार्टी? तो फिर भी के थोड़े यार बास है, कोई नौकरी की मांगे, कोई ब्याह की। फिर दिन दोपहरी में क्या करो थे, आज तो ड्यूटी भी ना गए? ओहो, चाला कर रखा है। सारे दिन क्या जुड़े थे, बढ़िया स्विमिंग पूल था उड़ै। दारू पी के आ रहे हो? ना। झूठ ना बोलियो। अमृत पी के आ रहा हूँ। दारू, ये पार्टी में थोड़ी घणी पी भी जा आदमी पे। थमने तो मेरी कसम खाई थी, मैं दारू का हाथ भी ना लगाऊंगा ब्याह पाछे। फिर ये भीतरले में किस तरह उतर गई? खूब नाट्या था मन तो, मैं घणा ही नाट्या, मखा रहण दो, मन्ने छोड़ दी, घणे दिन हो गए छोड़े। भाभी की कसम लागे तने, नू लागे फलाना। ये देख, ये बहानेबाजी कोन चले, चपलाओ ना मन्ने, अनपढ़ कोन्या मैं। पागल हो रही के? एक दो ही घूंट पी थी, घणी। ये आँख क्यूकर घूम रही है? एक दो घूंट पी थी। और वो तो सारे दिन के नहावा थे उसमें, पूल में, तो उसके चक्कर में। और आज मैं माँ तै नू कहण लाग रही, माँ मेरी बात मानेंगे, सुधर जाएंगे, देखिए तू। पर ठीक कह थी माँ, अक बेटा कुत्ता की पूंछ ना कदे सीधी ना हो। पागल हो रही है के? ठीक सै, आखिरी गलती समझ के माफ कर दे, आगे तो कदे भी कोन को। तेरे सर की कसम। रहण दो बस, मेरे सिर पे झूठा हाथ ना धरो, भरोसा कोन थारा कोई। सिर की कसम खाओ। हाथ ए कोन लगाऊं मैं इब। जी बता दी तेरे ते, तै मानना क्यों कोनी किसी की? के मानू तो? मन्ने भी साफ फील होया, हर बार की गलती थारी आखिरी होगी। हर बार पी के आओगे, या बात कहोगे अक ये आखिरी गलती है। देख, पहले सर में दर्द हो रहा है, तो कुछ तो चिल्ला है। सुन भी लिया कर किसे की, हो भी जा आदमी ते गलती। फिर पी भी ली थी तो कम से कम बाहर तो रहे और मन्ने तो दुख ना हो अक मेरी कसम झूठी खा ली। सवेरे आ जाओ और घर ने। अच्छा, मन्ने चिंता है कोन तेरी, हैं? मन्ने मेरी चिंता और तो दारू ना पी के आओ। दारू। पूरा दिन घर तै बाहर रहो, एक बार भी फोन करके नू ना बूझो किसे सामान की जरूरत है, किमे चीज चाहिए, बाहर किते लेके जाऊं घुमाण फिराण ने, नहीं। बाहर कित जागी? यो घर रहा है, इस घर में सब किमे ठोक रखा है। इब तन्ने के चीज की जरूरत होगी? फिर तम के बाहर आग खाण जाया करो, ड्यूटी पर तो सीधे घर आया करो, जब घर में ही सब किमे है तो। हे भगवान, या ड्यूटी भी गलत आ गई, जिला की जिला में। ठीक सै, 2-3 दिन बाहर रहूं ना, और 2-3 दिन के 6-6 महीने, जिब ठीक रहे। कोई ना, पर मैं कहूँ इब की बारी या बात, या आखिरी गलती है। आगे तो चाहे थारे तो कोई कसम दो, चाहे थारे कोई हाथ पाँव बांध के भीतरला में गेरो, दारू पी के घर ने नहीं आओगे। कालजा बड़ा है, मन्ने को था, फ्रिज में नींबू तो पड़े होंगे, थोड़े नींबू निचोड़ के। सारा होश है, बेहोश कोनी हो रे, कोनी देऊं। पागल हो रही है के? सर पाटन लो रहे, कम से कम या तो सोच सके तू। ल्या दे, आज पूरा दिन हो गया, आज पूरी देही थकान मारी है। देख सैनी। भाई, घणा करड़ा काम रह सै तो। तावली लिया। ले बेबे, मैं काढ दूंगी झाड़ू। कोई बात कोना, मैं कर फिर भी सारा दिन काम करा है, और तो घर का काम किमे करने ना दे, सारा दिन खुद लागी रह। ले झाड़ू तो मैं काढ दूं। इसी कोई बात कोना बावली, आगे आगे तन्ने तो करना काम, मैं तो नू सोचूं नई नई है, कोई दिन ले सासरे के मजे। पर एक बात बता, अपना देवर पी के आ रहा था के? ना, बस वो थोड़ी सी घुट ले राखी थी, वो नू कह थे ब्याह की पार्टी पूर्टी मांग ली दोस्तां ने, उसमें बैठे थे और जबरदस्ती प्या दी। रहने दे प्रिया, रोज पीणिया जो आदमी होया करे ना, उसने पार्टी मांगो चाहे ना मांगो, वो तो पी के आओगा। ना ना, आगे तो कोनी पी के आया, शिकायत ना होगी, देख लियो चाहे। चलो बस। अच्छी बात है, तेरा कह्या मान ले तो भी, ना तो भी रात ने हर बार त्योहार या हर महीने लगा ले। माँ के सर पे एक बार जरूर हाथ धर दे देवर, के तेरी सूं माँ, आज के बाद हाथ कोनी लगाऊं। कोई ना, माँ बाबू की बात तो फिर भी टाल दे, पर लुगाई की बात ना टाल्या करे। और उन्ने कही है मेरे तै, बस ये आखिरी गलती है, आगे तै गलती होए कोन्या। चलो, ले या बात ठीक सै। तेरा बाबू ने बेरा है देवर का, के नशे पते भी कर ले है? ना ना, ये बात थोड़ी बताऊं मैं। अच्छा, नू है ना, कल ने किमे बात हो तो अगला ने बेरा होना चाहिए ना, नी नू कह देंगे कि खोल ना करी। ना, मेरे बाबू ने इन बातां का ना बेरा, और क्यों कहूंगी मैं मेरे बाबू तै? नू थोड़ी है किमे, ठीक सै, अगर पी भी आए थे तो चुपचाप सो गए थे, किमे कही थोड़ी उनने। चलो, हाँ। ठीक सै। धणी बीरा की आपस की बात सै, पर मैं तो नू कहूँ, ये जो आपस की बात होया करे ना, ये आगे से चाल के ना दूसरा का बीच में जाके मजाक नहीं बनना चाहिए इन बातां का। ना, कोई मजाक ना बने। और जब आगे पीवेंगे नहीं, तो फिर बात ते ना रही इस बारे में तो। चल, लो, ठीक सै। मन दो। लिखा। भाई। हाँ भाई। हाँ भाई, के वो 30,000 रुपये। क्या के 30,000 रुपये भाई? क्या के, कै बार तो बता ली ताई, तेरा छोरा दारू पी गया मेरा ठेका 30,000 की। अरे इब तो नू बुझे क्या के? मन्ने न्यू बता, मैं दारू पीण गई हूँ? मेरा कोई और रिश्तेदार दारू पीण गया हो? छोरा तो तेरा ही है ताई, नू तो बता दे ने। जब तू दारू देवे था मेरे छोरे तई, जब न्यू कहण आया था के, एक बार भी फोन करया हो अक ताई तेरा छोरा दारू ले जा सै? मैं क्यों नाटूं था ताई, मेरा तो काम है, मेरी ओड़ तै 1 लाख रुपये एक पी लो, और रुपये कढवाणा मेरा काम सै। कितने रुपये हैं आपके और कद के हैं? कद के बतावां, रोज का काम सै भाई। मन्ने 20 बार कह दी तेरे तै, तू आवे ना जब एक के जवाब दूं हूँ कि मेरे पे पीली पंजी भी ना है पीसे की। माँ, ना जी, देंगे आपके रुपये। कित्ते देगी? आ जाए, हाँ जी, एक बार कर लूंगी बात, कद मिलेगी तनख्वाह। वो के चेक ले आओगा? जितनी तनख्वाह मिले ना, इतनी तो वो कैंटीन में पिए जा सै। खाली दारू दारू थोड़ी पीवे ताई, सारे नशे करे है। जब थमने न्यू बेरा सारे नशे करे है और इनका रुपये देण का जुगाड़ कोनी, फिर? जुगाड़ तो खूब है ताई, ना ही दे। फिर उसकी खातर सै। तो छोरा तेरा ही होगा, नू बता दे ना। फिर मेरा छोरा है तो। कोई बात ना, फिर मैं कह रही आप तो दे देंगे आपके रुपये जितने भी बने। अरे तू जा। 30,000 रुपये हो रहे हैं, आखिरी टाइम है ये। 30 रुपये भी ना दूं मैं, तू जा किमे कर दो कर। मेरा काम ताई, रुपये पूरे कढवाऊंगा, असली धंधा ला लिए। माँ, तू किसे तै कोनी बात करया करे। एक तो रुपये मांगा अगला और फिर अपनी ये सुन के जा, क्यों? अगला भैंस बेच रहा सै मन्ने, अक मेरा आंगन में बंदरी खोल के ले जाएगा? फिर माँ, दारू भी तो थारा बेटा ही पी के आ रहा है, नू किसे ने नहीं धमकाना चाहिए, खामखा दुश्मनी और बांध बैठेगा। कद लग पूरे पाड़ूं? या तो वाहे बात होगी, नानी खसम करे, दोहता डंड भरे। माँ, इब चाहे थम किमे मान लो, जब गलती आपके बेटे ने कर राखी है तो भुगतनी पड़ेगी आप ही ने। हाँ, या तो दिखे ही है, बेटा बेटी गलती कर दे, जब पंचायत में माँ बाप ने शर्मिंदा होना पड़े सै। कोई बात ना, आज वे आ जाए, फिर मैं कर लूंगी बात माँ। कर ले बेटी बात, मैं तो न्यू कहूं तेरी और जिंदगी खराब हो रही सै। ना माँ। म्हारी तो थी ये। इसी बात क्यों करो, क्यां ने जिंदगी खराब हो थी? मैं उसकी माँ लागू सूं, मन्ने बेरा सै, अक वो कितना पानी में डूब के मरेगा। माँ, नू ना बोलो थम। इसतै तो अच्छा एक होंदा ना मेरे, ठीक था, वो भी छोरा काम लाग रहा सै। ठीक सै माँ। इसकी और बिरान माटी कर दी। सपत्ते बालक देखे, पर संदीप तै तले तले, इतना घणा सपत्ता भी नहीं होना चाहिए। उरे ना। के सै? तेरी ये बाट देखे थे मेरा लाल। फिर? कमाऊ पूत है। Our new जा सै सीधा जणू को मार बैठी कोनी नी। फिर के बात होगी? मन्ने न्यू बता, मेरा नाक काट के अर गोबर लगा दिया, और किमे कसर रही है तो नाड़ काट दे बेटा। तेरा के लगा दिया माँ, ताई इसी बात क्यों करण लाग रही है? तेरा नाक काट दिया, नाक की जगह नाक रहा, और इस पर के लाओगी इब तू? हाँ रे, इब तो तेरा ब्याह हो गया, इब तो तू ये ऐल बैल छोड़ दे, अक ना माने। घर तै ले जाऊं किमे? नौकरी लाग रहा हूँ और अपने दम पे करूँ नशे पते और अपने दम पे ब्याह करया है, ठीक सै? किसे का मोहताज कोनी मैं। तेरे बाप का सिर लाग रहा नौकरी, कदे पीला पीसा हाथ पे लेके दे रहा के तन्ने? क्या हाथ देना है तुमने? मेरा पीला पीसा हाथ पे धरया था के कदे? याद आओ है के? अरे जाम के तो बेरा ना कौन गेर दे। अच्छा, अरे वो सोमड़ा आया था 30,000 रुपये लेण खातर, ठेका आला, कितनी दारू पी रहा सै, वह उसके सै, एक आधा के और के भी सै। एक काम करे, मेरा मांगा सारा काम है। क्या खातर बैठाया? क्या खातर? मन्ने थारी क्या चीज है? मतलब देखो जी यार, फिर भी तुम बीच में फांस रहे तोड़ो। मेरी जिंदगी मैं मेरे तरीके जीऊंगा। बात सुन ले, उन्हें पीली पंजी ना दूंगी मैं। तो क्या ना देणी है? कौन कहा है कि पीली पंजी दे? पीले चावल दिए मन्ने, के रपी दिए? मान जा छोरा, बाज आ जा तू अपनी हरकत ते। अरे हाँ, बाज मैं, मैं मेरे ढाल तै जीऊंगा, पहली बताऊं हूँ, ठीक सै? मैं पीऊं चाहे ना पीऊं। मैं अपना यहाँ पागी ने, अरे मैं बोतल खोले पाऊंगी, बेरा पाट जाएगा तने। हाँ, रपी लागे सै उसका, ठीक है? अरे तो रपिये लागे ना, तो इतना तो मैं कमाऊं सूं, अब तू एकला छैल कमावे सै। तो कमावे सै माँ। हाँ। कमावे सै। हाड काले कर दिए मन्ने तो थारे पाल देने। सही है माँ, तन्ने हाड काले कर दिए। एक वो नु का समा मन्ने घर का बोझ ठा राख्या सै। ठा राख्या फिर? फिर ठा राख्या, मेरे पर श्यान भरोसा। तेरा मुंह बालेगा वो, 30,000 रुपये उसे ने देने पड़ेंगे। क्यों देने पड़ेंगे? नौकरी लाग रहा हूँ सरकारी, मैं आप मार दूंगा माथा में। अरे शर्म कर ले, काली कोसे बैठा सै वो, क्यों उसकी बेइज्जती करे तू बैठे की? बेइज्जती के कहेंगे लोग, आओगा गली में कट्टा पगा जी, तेरा भाई दारू उसके भी रपी मांगे। गली में कोई टप्पा उन्हें जाणै कोई, कुत्ती उसने जाणै कोनी। तन्ने जाण लाग रे बेवड़ा। हाँ तो मन्ने बेवड़ा माँ, रपी लागे जिस चीज ने मैं पीऊँ हूँ, ठीक है? और मन्ने तो जानेंगे, मेरी तो इज्जत करा है। मैं अच्छी चीज क्यों नहीं खावा नी? अच्छी ये बढ़िया सै यार। मेरा सर में दर्द तो करा मनी माँ, ठीक सै? तने ये बात कहनी थी, कह ली, होली राजी, के एक आधी बात और कहेगी। सर में दर्द तो मेरे कर रखा है, इतने तार दे रांद बड़े सर ने। तार दे। बिल्ली दिखेगी ना कुत्ता भौंकेगा। हाँ तो बस तो, मेरे ते ना कहा करो। मान जा छोरा तू, एक भी कोन लागे इसके, बेशरम हो रहा है ये तो। उतरगी लोई, के करेगा कोई, इसके न्यूए शर्म कोनी, जू में कोनी रहेगा कान्या पर को। अब 30,000 रुपये मांगना था, तेरी माँ की बेइज्जती हो सै, कित्ते लिया के दूंगी मैं रुपये? वो छोरे धोरे फोन करना पड़ेगा। थोड़ी बहुत भी शर्म कोन्या, के बोलण लाग रहा हूँ के ना। सही कहे माँ, कोनी सुधरे यो आदमी। कम तै कम ही, हाँ, हाँ, के दारू कोन धरी इसमें? मन्ने दारू की पूछी तेरे ते? मैं तेरे ते बोल्या हूँ? और किसी चीज की तो जरूरत है कोनी थमने थारी जिंदगी में दारू का अलावा। शर्म है कि नी मुंह पर थोड़ी बहुत? एक तो है ना, मेरे ते ज्ञान बांटण की जरूरत ना है, ठीक सै? अपने हिसाब ते रहा करो। और मैं न्यू कहूँ थमने सबसे ज्यादा जरूरत है ज्ञान की है। अच्छा? हाँ। और तू ज्ञान देगी? तू ज्ञान देगी मेरे ते? हैं? इतनी बड़ी होगी? अपनी चोंच ने संभाल के राख। कई दिन हो गए, मैं न्यू सोचूं प्यार ते मान जा, मैं जिसा हूं ना उसा रहूंगा, तेरी खातर बदलूं कोनी। के है यो सब? यो सब सही है, तेरी आंख ने न्यू खुला कोनी, अरे, ये खुल गई। ज्यादा ड्रामा करने की जरूरत। आज आंगली नहीं, किस करी आंगली करे है? एक तो तेरा धणी सूं और ऊपर ते सरकारी लाग रहा सूं, ठीक है? फिर सरकारी लाग रहा तो मन्ने मुट्ठी में ना ले, समझ गया? मुट्ठी में नहीं, अब मेरी बात सुन ले। मुट्ठी में लेके मैं को आंगली नहीं मेरे आगे। बताई, तेरे के मन में है, बोल। आज आखिरी थी बस या गलती। अच्छा। अगर दारू पी के आ गया है या दारू के रपिये मांगण का कोई घर ना आ गया है ना, तो मैं अपने घर चली जाऊंगी, बता दी है। यो दही बरगा राह पड़्या, काल जांदी आज जा, ठीक? मैं तो न्यू ही पीऊंगा, और रपिये मांगना होंगे तो मैं भरूंगा, तेरा बाप भर के कोन जा, ठीक सै? आदमी है तू। मैं इसा शर्म आदमी। कोन के थोड़ी बहुत भी? शर्म तेरा तू माँ का आगे भी पटर पटर बोलने लग रहा। अच्छा। रुपये मांगने तेरे घर ना आवे, क्यों? क्यों आवेंगे? पी राखी सै, और फिर आवेंगे वे, मैं पीऊंगा और मैं दूंगा, और वे आवें भी गे। भड़क ना करो, मेरे दिमाग में पहले हो रही है। सही कहती माँ उस दिन, कुत्ता आली दूम है तू, जो कद्दे सीधा ना हो सके। और गलती तो मेरी है। अरे जो अपने माँ बाप का ही ना होया, वो मेरा क्या हो था? मैं न्यू सोच बैठी अक मेरे खातर सुधरेगा, पर जो अपनी माँ ने रोज सिर पर धर के मार दे झूठी, वो मेरी कसमां की के वो रखेगा? कसमां तो कोई ना मरया कर आजकल। मरगी तू, तेरी कसम भी खाई मन्ने तो, हैं? मैं तो तेरी बात सुन के वो जिंदे जी मरगी। ओहो, इतने है ना ये फिल्मी डायलॉग मेरे आगे मारने की जरूरत ना है, ठीक सै? अपने हिसाब ते रहा कर, काम तै काम, मतलब सिर मतलब। घणे ज्ञान की दादी बनेगी तो खाल भी तार ली जागी। मेरे में इतना सबर सै और घणे दिन सबर कर लिया। मैं मखा लुगाई मान्या जा, तो आवे जी पे पटर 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 पटर, तेरी चपर चपर बंद कोनी होंदी। फिर यो इतना दिन दिखावा करने की क्या जरूरत थी? दिखावा कोनी, मैं यो अपना असली रंग शुरुआत दिन दिखा दे। और अच्छा। ड्रामा भी क्यों करो थे? ड्रामा कोनी, मैं तेरा बुद्धि में बाड़ना चाहूँ था कि मैं रोज ये काम करूंगा, पर तेरा समझ में आई कोनी। अरे इब आगी ना, के एक आधा धौल और मारूं, जिब समझ में आओगी। आंसू दिखावै मेरे आगे। ले जी ब्याह होई, इनके कानून ए कोन सामने, कानून ए मन्ने पसंद कोनी। तेरे कोई फर्क ना पड़े इन आंसुआं का, क्योंकि तू इंसान कोन्या, जानवरां की श्रेणी में आवे है। अच्छा, हाँ। तन्ने जानवर लागण लग गया। पहले तो तन्ने पति परमेश्वर मैं लाग्या करता, क्यों तेरे बाप तै तू ऊपर होके मेरे तै ब्याह कर लिया, अर इब तन्ने मैं गलत दिखण लग गया। यही तो गलती कर दी मन्ने, क्योंकि मन्ने तेरे असली रंग का ना बेरा था। अच्छा। तू भीतर तै किमे और है। भीतर तै नहीं, मैं जिसा बाहर तै उसा भीतर तै हूँ, मेरी टेंशन ना ले, मैं गंदा हूँ, मैं गंदा हूँ, ठीक सै? तन्ने तेरी चीज टाइम तै मिलै है ना, अपना खा पी, मौज ले। के कहूंगी मैं अपने बाबू तै? के जवाब दूंगी? तू दारू पी के रोज घर आवे है। अच्छा। ये मारपीट करे मेरी गेल्या। इसतै बढ़िया तो ठीक के रहंदी, जड़ै बाबू ब्याह था, उड़ै ब्याह करवा ल्यूं। अच्छा, कम से कम तावळा पछतावा आ गया तेरे तो? हाँ, आ गया। आ गया ना? तो जा सकै, कोई ना कोनी, ठीक है। क्या ज्ञान दे, मेरा पर्स कड़े धरया सै? इब कित चाले? इब पी के आऊंगा, ठीक है? मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। हाँ, तो मेरे पाँव पकड़ ले चाहे। मन्ने जो करणा मैं वो करूंगा। मन्ने मेरे माँ बाप की कोनी माननी, तेरी मानूं के था? ठीक सै, मैं आगे तै कुछ कोन कहूँ, पर दारू पी के ना आओ घर ने। और उसके 30,000 रुपये हो रहे, वे दे दो। वो आज माँ तै बेरा नहीं के के कहता। दे दूंगा, ठीक सै? जाओ ना। ताऊ। कौन सै भाई? मैं हूँ ताऊ, भूल गया के? ओहो, बेटी मानसी। ठीक सै के ताऊ? हाँ, ठीक सै। हाँ, तू कद आई? आज आई हूँ ताऊ। आज आई सै, और ठीक ठाक ना सब? सब ठीक है ताऊ, मैं तो एक काम खातर आई थी। काम? हाँ, के काम आई थी बेटा? ताऊ, मैं तो घर ने एक काम आई थी, फिर मन्ने सोची प्रिया के ब्याह के बाद ताऊ अकेला हो गया होगा, ताऊ तै मिल आऊं। आ बेटी, तन्ने बेरा ए सै, वा आगे पाछे प्रिया आई थी, अर वा दी ब्याह, अर तन्ने बढ़िया करया बेटा, मिलण आ गई। अर प्रिया का तो ब्याह पाछे बेरा ना के मन लग गया सै उड़ै, मेरे तै तो फोन पे भी बात ना करी इब ताईं। ताऊ, फोन क्यां नै करे थी वा, अपने करोड़ा पछताण लाग रही है। पछतावै सै? के कहण लाग रही है बेटी? मेरे की बात समझ में को आई ना। के कहण लाग रही हूँ ताऊ, जो थमने वो बट्टे देख्या है उस खातर। अरे मन्ने तो के देख्या, उस्से ने देख्या था भाई, नू बोले सरकारी नौकरी लाग रहा है, मैं तो उड़ै ब्याह करूंगी। मैं भाई तू राजी रह, मैं तो उड़ै ब्याह कर दूं। उसने अपनी पसंद का करया था ना, तो वो रोज पीवे है, रोज उसने पीटे, सारे नशे पते करे, एक भी इसा वो कोनी जो ना करता हो। हैं? के कहे बेटी या बात है? हाँ, जब ए वा उसका फोन कोनी आंदा होगा। अरे, या बात है, और उसने बताई कोनी ताईं मेरे ताईं। थमने फोन करके ना पूछी होगी। मैं तो म्हारा राजी खुशी सै भाई, अपना ठीक सै रह सै उड़ै। मैं तो भाई जिस तरह सूं उस तरह सूं। ये भाई ब्याह पाछे नू है, बेटी पराए घर की हो जा सै। इब रोज फोन फान करां, तो उनके घर आले भी नू सोचे, इसके बाप के रोज फोन क्यों आवैं सैं? रोज फोन की बात कोनी ताऊ, एक बार तो कर लेंदा, कम तै कम जाए बाद एक बार तो पूछ लेंदा। वो तो मखा ठीक ठाक सै भाई, के फोन करणा होता। और या बात तो बेटी तन्ने नई ए बताई, तो सच्ची तो कह या बात है? साची कहूँ ताऊ। तन्ने के बेरा? मेरा देवर नहीं है। हाँ। मेरे देवर का दोस्त है। अच्छा। और उसका दोस्त का कोई दोस्त होगा। मतलब प्रिया का बटेऊ। हाँ। तो वे म्हारे प्लाट में आ रहे थे, मन्ने उसकी, प्रिया की और उसकी फोटो देख ली थी। फिर मन्ने देख्या, फिर मन्ने मेरे देवर तै पूछी, फिर मेरे देवर ने बताई के नू नू है। फिर मखा जाणा पड़ेगा, एक बार ताऊ तै बता के आणी पड़ेगी। हाय, छोरी ने तो मैं कती पराया कर दिया, नू भी नहीं अक एक फोन करके बाबू नू बता दूं, अक बाबू या बात सै। बेटा, तेरा भला हो, तन्ने बता दी। इब तो मैं फोन फान कोनी। सीधा चले। हाँ, जाके आऊंगा। हैं, बता, छोरी ने पहली नाटूं था। अर बेटा, तू मान ले मेरी बात, अर तू रिश्ता ल्याई थी बढ़िया, उड़ै रिश्ता करूँ था, भला घर था, सारे बढ़िया काम थे, सुख पावां। फिर ना, ये औलाद सै ना, ये भी मानना कोनी। ताऊ, ये लव मैरिजां ने खराब कर राखे हैं, पट्टी बांध राखी होगी अगली के। और बेटा, एक बात बता, माँ बाप के नू चाहवै सै अक मेरी बेटी दुख पावै? बढ़िया तै बढ़िया घर देखै सै, बढ़िया बढ़िया वर देखै सै, फिर ना। कोनी समझ में आंदी ताऊ आजकल के बालकां के। अरे मुश्किल तो माँ बाप नै हो जाए ना बेटा, इब तो या बात बता दी, मेरे तो चिंता होगी। इब आगे जाके देख लिए ताऊ। के देख ल्यूं भाई, इब मैं के करूं बता, हैं? फिर वा ए सै भाई, इब ना मानी तो वा दुख पावै सै, मेरी मान ले अर तो सुख पावै अर। फिर भाई देख, बाप सूं, उसके माँ तो वार तो उन्हें समझावां अर सो। फिर भाई मेरा भी जी तो घणा ए बळै सै, तू या बात बताई है भाई। कोई बेटा ना, मैं ताऊ, एक काम कर, तू जा यार, इब जा। हाँ, जाके आऊंगा। चल बेटा। मेरे साथ चल, पर मैं भी नूने दे जाऊंगी। ठीक सै बेटा, चाल। ठीक सै ताऊ, अच्छा। और चौधरण, ठीक ठाक सै ना? ठीक ठाक सां, आवे सांस। चलो बढ़िया सै। और प्रिया कड़ै है? आड़े है प्रिया, कित जा थी, खेत क्यार में कदे ले गए, कोनी गया। चलो ठीक सै ना वा? हाँ, ये तो ठीक है बस। और तबीयत पाणी ठीक थारी? तबीयत तो ठीक है जी। पर मैं न्यू कहूँ सूं, हर आदमी अपणा बेटा बेटी ने ब्याहवै ना, जिब 20 जगह रिश्ते टोहवै सै, एक आधी बार तो आके देख लेंदे। रिश्ते तो घणे देखण लाग रहा था चौधरण, फिर छोरी ने कह दी, अक बाबू, मैं तो उड़ै ब्याह करूंगी। फिर मैं एक बात खातर आया सूं, एक बात बताओ आप, थारा छोरा दारू पीवै सै के? दारू? दारू क्यां नै पीवै था वो? दारू उसनै पीवै सै, छिक के बेवड़ा सै वो। अर एक दारू दारू का नशा कोनी, और भी कई नशे हैं। ये न्यू पूछो हो, जणु क्यां बात का बेरा ही कोनी। चौधरण, मैं तो कही थी, फिर छोरी कोनी मानी, अर जिद्दी पड़गी। फिर तमने बेरा आजकल के बालकां का, किमे मखा कदे ऊंच नीच नहीं हो जा। मैं तो न्यू सोची, अक चल बेटी, तू सुखी रहेगी भाई, तू कह उड़ै ब्याह कर दूंगा। मैं तो देख छोरी की खुशी खातर ब्याह करया था। चौधरी साहब, हर माँ बाप अपणा बेटा बेटी की खुशी चाहवै है, और जे पहले मेरे तै मिल लेंदे तो आज यो दिन ना देखणा पड़ता, जो आज पूछण लाग रहे हो तम। इस बात का के बेरा था? फिर एक बात बताओ चौधरी, तम किम्मे कोनी कहंदे, उन्नै समझाओ कोनी, अक दारू क्यां खातर पीवै, नशे क्यों करै सै, हैं? क्यों जिंदगी खराब करण लाग रहा है? अच्छी बढ़िया नौकरी लाग रहा है। कोई माँ अपणे बालक नै माड़े संस्कार तो देंदी नहीं होगी, माँ मैं भी सूं, पर कोई मानै तो, मेरी तो मानी कोनी। फिर? थारी छोरी के न्यू घमंड था, अक मेरा आया पाछै सारे वादे करे हैं, दारू दूरू सब छोड़ देगा। इब मन्नै न्यू लागै है कि दारू दूरू नहीं, यो जीणा ही छोड़ेगा। प्रिया। बाबू, लो पानी। बेटी, पाणी तो पाछै पीऊंगा मैं, तू बैठ एक बार। हाँ, तन्नै एक बार भी न्यू कोनी पूछी, अक बाबू, मैं किस तरह रहूं सूं, के ढंग सै? बेटी, मान लिया, तन्नै तेरी पसंद का ब्याह करया, अर मन्नै भी तेरी बात मानी, तेरी बात मोड़ी कोनी। फिर एक बार तो तेरे बाप नै न्यू बता दिया रे, अक बाबू ये दारू पीवै सै, नशे करै सै, अर मैं दुखी सूं। हैं बेटी, मैं तन्नै दुखी किस तरह देख सकूं हूँ? तो बाबू, किसने कह दी मैं दुखी हूँ? और रही बात दारू की, तो न्यू तो सै कोनी सांझ सबेरे पीवै है। ठीक है, एक आधी बार होगी थी गलती पहले, इब इसी कोई बात कोन्या। क्यों माँ? बेटी, क्यों झूठ बोलै सै? तेरी सासू नै सारी बात बता दी। अर एक बात और बताऊं, तू मेरा जामोड़ी सै, तेरी आँख किमे कहै है अर तेरी जबान किमे कहण लाग रही। अर एक बात और सुण ले, तू न्यू सोचै है के अक मेरे बाबू नै क्यां का कोनी बेरा? और भी एक जणा बतावै था मन्नै। गली में किसे नै पूछ ल्यो, एक जणा क्यों, 100 जणे बतावैंगे। सांझ नै 20 जणे रुपये मांगण आले आवैं। बस माँ, क्यों? किसा भी हो, ठीक सै, मैं राजी हूँ, कोई ना। पर के कह दूँ थारे तै, न्यू बताओ। वो जवाब मिला थारे कन तै भी, अक अपणी मर्जी तै ब्याह करया था बेटी, तो सुधर जागा बाबू। या है बेटी, ये दारू पीणे के कदे सुधरे सैं, दूणे बिगड़ ज्या सैं। अर एक बात बता दूं बेटी, आड़ै जितने दिन रहेगी ना, सारी उम्र दुख पाओगी। अर मेरी मानै तो मैं मेरी बेटी नै छोड़ूं कोनी, मैं मेरे सेती ले चलूंगा। मैं तन्नै कोई तो पहले ले जाणी थी। माँ, हाँ, ठीक कहो चौधरण तमी। किसी बात करो थम ना बाबू। सही। मैं एक तलाक कती ना जाऊं उरै तै। अरे तो मैं बेटी तन्नै दुखी किस तरह देख लूं, हैं? बाबू, मैं कोन्या दुखी कहण तो लाग रही। ए बेटी, मेरी तो जिंदगी बर्बाद हो रही है, तन्नै तो और कोई न्यू है, अक भाई देश भरया पड़या है। ना माँ। कोई न कोई ब्याह ले जाएगा। कोनी जाऊं। अर धणी बिना में लड़ाई सौ बै होया करै बाबू, इसका मतलब यो थोड़ी है छोड़ छाड़ के चला जा अर कितै दूसरी जगह ब्याह कर ले। ए बेटी, लड़ाई की बात दूसरी सै अर नशे की बात दूसरी सै। नशा आला आदमी किसे का कोनी होंदा, ना माँ का हो, ना घरआली का हो, किसे रिश्तेदार का कोनी होंदा। अर तेरी सासू 60 साल की कहण लाग रही, या के झूठ बोलै सै? अर या तेरी भलाई खातर कहंदी होगी। चौधरी साहब, या अपणा मन नै तसल्ली दे है, अक छोड़ देगा। जब मेरा मन न्यू कहवै है, यो दारू ना छोड़ै, यो नशे ना छोड़ै, नौकरी लाग रह्या सै, तनखा कै महीने हो गए तन्नै आई नै, तनखा तेरे ती दी है ल्या के? कोई बात ना माँ, फिर के हो गया? अर कै बार मारा तो वो तो मिल जाए है। कै बार मारा पीटी कर ली? ना माँ, किसी मारा पीटी, किसी बात करो हो। अच्छा। दारू पीणे के फिर सबै मारा पीटी करै ना माँ। अच्छा, दारू पीणिये कै न्यूए होश कोनी रह, तू के करण लाग रह्या सै? अर बेटी, तू मजबूरी में रहण लाग रही सै, अर क्यों रहण लाग रही सै, उस बात का मन्नै बेरा सै। मैं तन्नै कहूं, तू चली जा बेटी। हाँ। ना माँ, मैं कोनी जाऊँ। अर बाबू, थम इस बारे में बात करनी बंद कर दे। मैं चाय बनाऊँ, चाय पी लो। चाय पाछै पीवांगे, मेरी बात सुण ले। तू न्यू सोचै सै अक तन्नै तेरी मर्जी तै ब्याह करया है ना, जिस बाबू ने तू किस मुंह तै कहेगी? बेटी, पहली तेरा बाबू था ना, आज भी वो तेरा बाबू सै। देख, मैं न्यू सोचे थे, आज मेरे एक बेटी सै, या दुख नहीं पाणी चाहिए। फिर बेटी, तन्ने फैसला करया ना, वो गलत करया। जब मैं ब्याहूँ अर ना, उड़े तू राज कर अर। फिर भी सुन ले मेरी एक बात और, बेटी, चल ले ना, तो मैं तैयार सूं, और तू चल लेगी तो फायदे में रहेगी। ना बाबू, मैं कोन जाऊँ, बस मैं उस्से के गैल अपना सुथरी ढाल बसा लूंगी। बेटी, सोच समझ के फैसला ले ले, इब भी तेरी पूरी जिंदगी पड़ी सै। बाबू, मैंने सोच समझ के फैसला लिया है, बस इस तै आगे मैं कुछ कोन कहूँ। और थम भी इस बारे में बात ना करो, और भतेरी बात हो, वे बतला लो। तो आखिरी बात सुन ले बेटी, ना जा ना तो उरे रह ले, दुख पा ले, फिर नू ना सोचिए अक तेरा बाप बदल जाएगा। तेरा बाप तो बाप ए रहेगा, क्यों तेरा माँ कोनी, माँ तो और बाप तो मैं सूं। कदे भी मेरी बेटी ने दुख पड़ जाए ना, तो तेरा बाप के दरवाजे खुले सै, कदे भी आ जाइए, तेरे खातर ना कोनी। अर बेटी, ध्यान रखिए, अर तू भी समझाया कर, समझा कोन सके? अरे उसकी घरआली है तू। के समझाओगी चौधरी साहब? हाँ, ठीक सै, मैं चाय बना ल्याऊँ। जा बेटी, बना ले चा। चौधरी साहब। भाभी। हाँ, क्या हो गया? अड़े क्यां तै बैठ गई? बस मैं बैठी थी, बाबू गया था बस। एक बात बता, नू टेंशन कै दिन रखेगी, हैं? कै दिन सोचेगी तू? यो कोना सुधरण का। आज तने बहुत बड़ी भूल करी है, तू आज गई क्यों ना अपना बाबू गेल्या? सुनीता, नू किस तरह चली जाऊं? अरे इन बातां पर घर छुट्या करें के, नू बता। कोई बात ना, हो जा उन पर गलती, पर इब तो मन्ने भी नू लागण लाग गया, अब सुधरा कोन्या, क्यों पहले उनका बर्ताव ना बदल रहा था, अर इब तो उनका बर्ताव ही बदल गया। कदे हाथ ठाओगे या तो मैंने सपने में भी ना सोची थी, पर इब तो वे काम भी करण लाग गए। तो या ही बात तो समझाण की कोशिश करण लाग रही हूँ भाभी। आज तू चली जा ना अपना बाबू गेल्या, तो के बेरा यो सुधर भी जावा, पर मन्ने तो भरोसा कोनी कि यो सुधर जाएगा, क्योंकि बचपन तै इसके गैल रहण लाग रही हूँ मैं। इस तरीके ते भी ना सुधरे सुनीता। मैंने या कोशिश भी करके देखी थी, कही थी मैंने इसते, अगर इस दारू ने छोड़ दे ना, मैं अपने घर चली जाऊंगी। यो तो मेरे ते पहले मन्ने मेरे घर का रास्ता दिखाओ था, अक यो दही का रास्ता पड़या, जा, चली जा। इब तू नू बता दे, तू ही बाकी सुधार देगी के? अरे हम समझा समझा के छक लिए, माँ बाबू समझा के छक लिए इसने, हैं? जब भी ना समझा तो ये सुधर जाएगा ये भी? ना सुधरेगा ना, तो मैं तो सब्र कर लूंगी। अक कोई बात ना, मेरी किस्मत ऐसी थी, पर उल्टी अपने घर जाके ना बैठूं। के इज्जत रहेगी? अगर मेरी बात माने ना, तो तू अपना घर न चली जागी ना, तो ठीक रह जाएगी। इब भी टाइम पड़ा है, ठीक? यो सुधरण का कोन्या, यो सुधर जाएगा, तो नू सोच लिए कि हाँ, जिंदगी सुधर जाएगी। सुनीता, मैं अपनी जिंदगी सुधारण खातर अपने बाबू की इज्जत ना डुबो सकती। मेरे बाबू ने तो कह दियो रे मेरे आगे, अक बेटी मैं ना बदल्या, मैं तने आज ले जाऊंगा, चाहे कल आ जाइए तू, पर मैं ना जा सकती। ठीक सै तो भाभी। मेरे बाबू ती। अड़े पिटे जाए, इसकी सुने जाया कर, ठीक सै। और हम तो कवां ना तो तेरे भलाई के बारे में कवां है, इब नू देख ले कि तेरे भलाई के बारे में कहण लाग रहा, नहीं तो मेरा तो भाई है, मैं क्यों कहूँ, मेरा भाई का घर उजड़ा है ना। सुनीता, बेबे मन्ने तो गांठें बांध ली बात, अगर तक किम्मे हो जाऊँ, मैं उसकी गैल बहसबाजी ना करूँ, क्योंकि बार बार हाथ ठाण की आदत पड़ जाएगी ना, तो बात जरूर बिगड़ जाएगी, नहीं तो बात हाथ सिर की रहेगी। भाभी, तू मेरे ते एक बात बता, ये सब कुछ क्यों झेलण लाग रही है? किस माटी की बन रही है तू? चली जाऊँ मैं भी अपने घर में, ब्याह दे मेरा बाबू दूसरी जगह। पर एक बात बता, जब वो दूसरा बीसा लिकड़ै है तो नू तो सै कोनी अक नशे पते करणिया धरती पे एकला तेरा भाई ये है, बहुत है इसे। करम में दूसरा भी कोई इसा ही लिख्या गया तो फिर के करूँगी, फिर तीसरी जगह ब्याह करूँ? म्हारा तो फर्ज बना था ना कि समझाण का कि तू भी म्हारे गैल क्यों दुखी होण लाग रही है। कोई बात ना। क्योंकि यो तने कोनी कमा के खुआ सकता, हमेशा तने नू ही दुखी रखेगा यो। ठीक सै, चाहे मेरे शौक पूरे ना करो, पर रोटी तो देगा पेट भर के, उतनी ही बहुत है मन्ने। इब इस बारे में और बात ना करें, मेरा पहले दिमाग में वो हो रहा, बाबू ने और बेरा लाग गया। बता, माँ ने के जरूरत थी बाबू ती बात बताने की? कि मेरा बाबू पूरे दिन टेंशन में रह जाएगा, एकला उरा है, रोटी पानी भी बिना खाओगा। माँ ने थोड़ी ना बताई मौसा आगे, उसने तो किसी आगे बताई है और किसी ने बताई। हो गया, झूठ सच मन्ने भी तो करी थी, माँ भी कह दे रही बात, ना जी झूठी बात है। तो कितने दिन छुपाओगे, नू बता दे ना, काल ना माँ छुपा लेती फिर, और काल ना कोई बड्डी बात हो जाएगी, फिर नू कह दे, मैं उस दिन आया था बताना, उस दिन क्यों ना बताई? माँ की गलती आवा ना फिर। ठीक सै, तो जो हो गया, देखी जागी। आ गए थम? चलो तो एक बार मैं बाजार जाऊँ थी, ले चलो ने। किस तै? बंद क्यों करो? हैं? माँ तै बूझी थी सवेरे। अच्छा, और किस तै बूझी, बात छोड़, यू के पहरावा है? टांग के बैग आड़ै, मैडम सै के तू किते की? माँ तै बूझी थी मन्नै, और माँ नै कह भी दी थी। और यो सूट ए तो है, इसमें कौन सी बुराई है? ये तो सब सूट सै यो, हैं? किमे घणी दाती पागल तो नहीं हो रहे हो तुम गाल में? अरे गाल में तू मेरा जुलूस कढवाण लग रही। और कोई न्यू कहेगा, दिमाग चल रहा है क्या थारा? दिमाग तेरा चल रहा के? हैं? फिर मार्केट तो जाऊं, गलत के कर दिया? मार्केट जा, मैं मर गया, मेरे टूट गए के, जो तू मार्केट जागी? घर में कद रहो थम? घर ना, जुबान और लड़ा मेरा, न्यू देखण लाग रहा गली में, अरे सारे देखण लाग रहे हैं, और तू मेरा जुबान और लड़ागी। घेटी नै भींच दूंगा जो मेरे तै फालतू बोली तो। हैं? और के चुप रहो ना, किमे कहंदी कोनी। अच्छा। इसका मतलब यो कोन्या थारा जी करेगा वो करोगे? मेरा जी करेगा, मैं वो ही करूंगा, पर तेरा जी कोन्या चालै अड़ै। यो मेरा घर सै, तेरा घर नहीं, तेरा बाप का घर में चालनी तेरी। तो मन्नै थारे तै तो कुछ ना कही ना, मैं आपे चली जाऊं रे। फिर तू तड़कै नै बेरा कित चली जागी, हैं? तेरा राज चालैगा, तेरा राज चालैगा इस घर में, देख गड़ंग। तू ही दादी होगी ये सारे काम की। लौह कोन्या बण रही मैं, और मेरा बाबू ठीक लेके जा था मन्नै, गलती तो मन्नै करी उरै रह के। अच्छा, तू लोह की कोन्या बण रही, हम लोह के बण रहे हैं, तेरी सुणी जावां। और तेरा बाबू के लेके जावै था तन्नै? फिर गई क्यों ना? तेरा बाबू लेके, तेरा बाबू लेके जाता था। फायदा उठा रहे हो तुम। अरे, इसे चीज ना समझ में ना हो। अरे, अरे, ये क्यों लग रही है बेशरम है? बेशरम है, लिहाजे। या क्या करण लग रही है? ये बेशरम है, पकड़ रे। सूट पहर के, झोला टांग के, क्या बात है? किमे मैडम काढ दी तन्नै? बेशरम नै तो देख ले, गाल में के खा रहा तू? गाल में, दारू पीवै था, या बढ़िया थी। जहाज में बैठ के कोन्या जांदी, अभी गाल में के जा रहे? अरे न्यू कह रे, संदीप की बहू सै सूट पहर के, और देख, बण ठण के किसी सा, जी तो शौक रख, घेटी भींच दूं। कल तो लोग न्यू भी कहते, अक संदीप आपे ब्याह कर लिया। हाँ, तो कर लिया तो। कोन्या पूछ करी, जिब तक तन्नै शर्म ना आई। शर्म, वा मेरी मर्जी थी। चुप। अरे मेरी मर्जी चलेगी। एकदम चुप है, इसी तेरी मर्जी ना। अरे माँ। माँ! मन को भीतर। ये नरक साई बड़ा कर दिया। राम भी जाणे के करके मानैगा, कदे बादल कर ले सै, कदे गर्मी कर दे सै, बेरा है ना। बाबू। प्रिया, अरे रो क्यों है बेटी? हाँ? क्यां तै रोई? बैठ उरै बैठ। के बात है? अरे एकली आई सै? कोई फोन फान भी नहीं, कोई समाचार नहीं, के बात है? बाबू, ठीक रहती उस दिन मेरी सासू की बात मान लेंदी और थारे गैल आ जाती। बाबू, आज गाल में वो जुलूस काढ़्या उसने मेरा, जो नहीं होणा था। न्यू देखा ना कड़े लाग रही है, कड़े नहीं। बस उसका जी करे उतने मारे उसने। मेरी सासू की भी ना सुनी, उसका भी धक्का मारा। बाबू, मैं ना जाऊँ उस घर में वापस, चाहे किम्मे हो जाए। बाबू, और जब तू भी ना राखे, तो मैं किते कुआ जोहड़ कर लूंगी, पर मैं दूसरा ब्याह ना कराऊं और ना उस घर में वापस जाऊं। बेटी, मेरी वहाँ खराब माटी होगी बाबू। तेरा बाप जीवै सै, अर बेटी, मैं तो तन्नै पहली भी समझाई थी, अक उड़ै ब्याह ही ना करे, चल ब्याह भी कर लिया, फिर तन्नै ल्याण गया, इज्जत तै हाजिर, अर मैं कही थी, कोनी मानने, न्यू कहा करें सैं, दारू पीणिये कदे कोनी मानने, कुत्ते की पूंछ 12 साल तू नलकी में राख ले, पण रहेगी वा टेढ़ी की टेढ़ी। बाबू, पहला तो सारी बातां किया करया करता, नशे पते भी छोड़ दूंगा, कोई उल्टे सीधे काम ना करूं, मन्नै न्यू ना बेरा था अक वो ना सुधरे। तो बेटा, मन्नै तो न्यू दिखा था, जण शीशा मुंह दिख्या करे सै, फिर ना, तेरा फैसला था, मैं कोई बात नहीं, छोरी कह सै तो मान ले इसकी। बाकी एक बात बता बेटी, मैं तेरा बुरा थोड़ी चाहूँ था। ना बाबू, मैं कद कहूँ या बात अक थम मेरा बुरा चाहो हो। और कोई बात कोनी बेटी, तू आ गई ना, यो भी शुक्र सै, ढाल का तो जान तै भी मार दे, और तू उरै रह आराम तै, तन्नै कोई तकलीफ कोनी। और मैं तेरी सासू तै बात करूंगा, और बटेऊ तै भी, जब मान के सुथरी ढाल रखेंगे। ना बाबू, उन तै बात करण की कोई जरूरत कोनी। और मेरी सासू ननद, ये तो बेचारी पहले से ही मेरे गैल पड़ रही है, तू अपणे घरां चली जा, अपणे घरां चली जा। बस किसे तै बात ना करिए तू। बेटी, बात करे बिना बेरा के पटेगा, के बेरा बात बन जा, हैं, और तू फिर चली जा, ना तो बेटी ना मानने, तो चाहे तलाक ले लिए, फिर वे बात करण लाग रहा है। अगर मैं बात करूंगा, जब मैं कहण लाग रही, उन तै कोई बात ना करनी, फिर क्यों ना मानता मेरी? तो एक बात बता बेटी, तन्नै उरै किस तरह बिठा के राख लूंगा मेरे घर नै? बेटी तो राजा महाराजा के भी कोनी खटाई। कोई बात ना तो बाबू, मैं मर जाऊंगी बस। कोई बावली बात करया करे, मर जाएंगी। हैं? तू मर जाएगी तो फिर तेरा बाप कोनी मर जाएगा के? मेरी बेटा दुश्मन कोनी तू, और ना मैं तेरा दुश्मन। तो देख, बड्डे बुजुर्ग जो फैसला करें ना, वो सही ही करया करें हैं। और तन्नै जज्बात में फैसला करया, तन्नै जमा कोनी सोची। बेटा, ब्याह शादी कोई गुड्डा गुड्डिया खेल कोनी होंदा, बहुत सोच समझ के नै। बस बाबू, या मेरी पहली अर आखिरी गलती थी, मन्नै माफ कर दो तम। तो बेटा, इब के रास्ता सै बता, हैं? तन्नै घर नै बिठा ल्यूँगा तो लोग के कहेंगे, अक बेटी घर नै बिठा राखी सै। बाबू। बेटा, एक फैसला तो करणा पड़ेगा, के तो उठै जाणा पड़ेगा अर के फेर दूसरा ब्याह करवाणा पड़ेगा। बाबू, इब्बे मैं कोई फैसला ना ल्यूँ, बस भगवान जाणे इब जो होगा। चल, कोई ना भाई, और देख ल्यां। हाँ, अर तेरे समझ में आ जा ना, जिद बता दिए, इतणे रह आराम। माँ, न्यू कहूँ था, वा कित्ते भी कोनी दिखदी, सारे कित्ते देख ली, कड़ै गई वा? माँ, कित गई वा? कौन है तू? कौन? और? के कहण लग रही, के बोलण लग रही है? ठीक बोलूं। पूछूं, कित गई वा? आज माँ देखी के तन्नै? मैं तो तेरी माँ सूं कोनी, दुश्मन सूं। किसी बात? मेरे गेल फालतू माथा ना मारे। माँ, एक बार बता दे, कित गई वा? जड़ै होणा चाहिए उसनै। जड़ै होणा चाहिए? और? कित? या तो मैं ही सूं। एक माँ का कालजा सै, मारै डट रही सूं, अर तेरे जुल्म सहन करण लाग रही सूं। गई अपणे घरां ठा के झोला, अर ना आवै वा, अर ना मैं न्यू कहूँ अक आ जाइए तू। ठीक सै, दाल बणा दूंगी, टिक्कड़ खा लिए अपणा, अर दारू पी आइए। ये टाबर किसका आ गया? वा अपणा झोला ठाए गई घरां, अर ना आवै, अर ना मैं न्यू कहूँ उसनै अक तू आ जाइए। किसी बात करण लाग रही है तू? दाल बणा दूंगी, अर रोटी खा लिए, अर जाके दारू पी आइए, मेरे धोरै या इलाज है बस। ना माँ, एक बार उसनै बुला दे ना माँ, मैं कदे भी दारू कोनी पीऊंगा। जब तो माया ना दिखी और गाल में तूने छेतण आ रहा था, मैं बेटा बेटा करके रहगी। माँ, तेरे पाँव पकड़ूं सूं मैं। घेटी पकड़ ले ना बेटा, 27 साल उम्र होगी तेरी, कदे अपणा मन तै माँ कही है के? कदे कोई मेरी बात मानी हो? माँ, मन्नै बेरा सै, मन्नै गलती सी कर राखी, क्यों माफी का लायक? भुगत फिर। माँ, एक तेरा हाथ जोड़ूं, एक बार उसनै बुला ले। अर सब मैं सुथरी ढाल रहूंगा, जिंदगी में कदे दारू कानी कोनी देखूं। अर जो 10-20 रुपये, जो 10,000, जो लाख मांगै, सारा के दे दूंगा। माँ, देख, सुथरी ढाल मैं नौकरी लग रहा, बस एक ए कमी है कि दारू पीऊं। कौन सी बात पे विश्वास करूं? आज कोनी, तू आठवीं में था ना, जब न्यू कहण लाग्या था, माँ आगे दारू कोनी पीऊं। वे कट्ठे हो रहे थे मेरे हाण के टाबर, जब प्या दी, वे टिक्के मन्नै देख लिए तेरे लाग है, तेरा नशा में है, वो पाउडर पुड़िया धर धर कागज पे वो पीवै, वो मन्नै देख ली। एक एक गलती तेरी मैं अपनी बर्दाश्त कर रही हूँ, कौन सी बात पे विश्वास करूँ? एक दिन तो ऐसा बता दे कि जिस दिन तन्नै नेम नहीं करया हो, अक तेरे कन ना करूँ मैं नशा। आज आखिरी बात सै, आज आखिरी मौका दे दे तेरे छोरे नै। आज आखिरी बात मेरी भी सुन ले तो। मैं ना उस बहू नै ना कहूँ आण की, अर ना मैं उस बहू नै ल्याण जाऊं, अर ना मैं तेरी बात मानूं। माँ, क्यों जुड़वा में? मन्नै ना बेरा था तू इतना गिर जाएगा। अर गाल में जुलूस काढ़ लिया तन्नै मेरा। अक देख ल्यो, रांड लुगाई सै, सारी साची कर दी। अक रंडवे की बेटी बिगड़ै, रांडड़ी का बेटा। माँ, एक बार भाई नै बुला ले, अर तै भी चाल। मैं नाटगी उसनै फोन करके, अगर संदीप फोन करे तो भी ना आइए। माँ, न्यू ना करे। देख माँ, मेरा बसा बसाया उजड़ जाएगा। बसा बसाया तो उजड़ गया भाई। इसा तो किमे वा धन कोनी ल्याई, अर ना ल्याई थी, सुथरी थी वा, ढंग तै बोलै थी। अरे नालायक, अपणे बाप नै भी नाटगी थी वा। अक जिसा सै ना, मैं उस गेल टेम काटूंगी बाबू। अर मन्नै उस आगै न्यू कह दिया, अक इसकै मारै सै, वा घसड़ दे सी नाटगी। गऊ की जाई थी वा, बहू कोनी थी, एक देवी थी, तन्नै उस देवी कै ठोकर मारी है। मेरी गलती है सारी, मैं अपणे दारू का झोंक में, नौकरी का झोंक में, अर अपणे लाग्या रहा, अर उसकै भी मारे। मैं तो न्यू कहूँ तन्नै नौकरी मिलणी नहीं थी, राम के नाम तै तेरी वा भी छूट जा। माँ, न्यू ना करे। देख, उसनै बुला देगी ना, मैं सुथरी ढाल रहा करूंगा। मैं ना बुलाऊं भाई, तू जा, पैर पकड़ ले अपणे, आवै तो ठीक सै, यो घर रहा। तू चल लगे। सदा सुहागण। तू आ जाएगी। मैं क्यों जाऊं? मन्नै मारी सै उसकै, मन्नै किसी चीज की कमी रहण दी हो? मन्नै उसकी सुत्ती ठाई हो, झूठी सूं खाई हो उसकी, कदे काम की दाब दी हो? मैं क्यों जाऊं? तेरी गलती की माफी मैं क्यों मांगूं? तेरे कर्जे तार दिए हुए थोड़े हैं। तू अपणा घर चलावै सै, तू अपणा नशा पता अपणा दम पै करै है, अपणा दम पै ब्याह करवाया है, तो बहू भी दम पै लिया। मन्नै न्यू और बता जाइए, रोटी पाणी है कि नहीं? कदे और किते खावै? किसनै लेके जाऊं, किस तै कहूं? हाँ, सुनीता बेबे धोरै फोन कर ल्यूं, वा चाल पड़ेगी। हेलो। हेलो। राम राम बेबे। राम राम भाई, राम राम, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सूं बेबे, ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं। आज क्यूकर याद करी? हाँ, बस न्यू याद कर ली। और तेरे सासू ससुरे सब बढ़िया बेबे? सब बढ़िया। हाँ, तू बता, हम तो सारे ठीक सां। हाँ, मैं भी ठीक ए सूं। बेबे, एक काम था तेरे तै। काम था? बता, के काम था? वो तेरी भाभी है ना, तो वा थोड़ी नाराज होके चली गई गाम, तो एक बार चाल न बेबे। फिर यो तो बढ़िया काम होया है भाई, उसने तो आज तै पहली चल्या जाणा था, जो आज चली गई वा, बहुत बढ़िया करया उसने तो। बेबे, के बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही हूँ भाई, तू इससे लायक है, बढ़िया करया उसने, जाके सुख शांति तै रोटी तो खा लेगी अगली। बेबे, आड़े भी तो रोटी मिलै थी, और मेरे तै होगी ना मिलै थी, उसने ठोकर मिलै थी आड़े। बेबे, न्यू ना कर, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ। तू मेरे तेरे आगै हम भी हाथ जोड़ा करदे भाई, जब तो तन्नै ना मानी म्हारी, ना माँ की मानी, ना मेरी मानी, अर ना तन्नै तेरी लुगाई की मानी, जो आज तन्नै छोड़ के चली गई वा। मजबूरी में आके छोड़ के गई नी वा, जाके राजी ना थी, घर बसाऊ लुगाई थी वा। ठीक है, तू तो नसीब आळा था जो इसी घरआळी मिली तन्नै। बेबे, न्यू ना कह तू, मेरा घर उजड़ जाएगा जमा। बेबे, आगे तेरे नाम का तो उजड़े रहा था, तेरे नाम का तो उजड़े रहा था, वाए बसा री थी। ठीक है। न्यू ना बोल बेबे, मैं तेरे पाँ भी पकड़ लूंगा, पर मेरे गेली चाल बेबे। भाई, ना तो तेरे धोरै हम पैर पकड़वांदे ना हाथ जुड़वांदे, ठीक है? तू जाणै तेरा काम जाणै, हम तो छक लिए, ठीक है? तेरे ल्याण तै आंदी हो तो ल्या बेशक, नहीं तो बहुत बढ़िया करया, गई तो वा सुख शांति तै रह लेगी बेचारी, उसका बाबू और किते ब्याह देगा। तेरे तै तो पैंडा छूट जाएगा कम से कम। हम समझाया करदे जब तो तेरे समझ में ना आई, इब तन्नै भाण दिखगी, माँ दिखगी तन्नै इब। फोन करती हाण तन्नै शर्म तो कोनी आई दिखै। ल्या जाके न जा, शर्म आंदी हो तो तन्नै। ठीक। वाह, अरे जो सके हैं, वो दोगलापन दिखावैं हैं, अर जो दूसरी थी, अर वा मन्नै अपणा सोच्या करदी, मैं उसनै सारी हाण। चाल संदीप, इब तो देखी जागी। लाकड़ी ल्या द्यो। इब लग तो ल्यो थारी मजबूरी थी, गैस पर रोटी बनाया करते, मैं चूल्हा पर बना लिया करूंगी। लाकड़ी बेटा, ट्रैक्टर में कह दूंगा, ट्राली गिरा देंगे। चलो, रोज की एक एक। बाबू, एक बार तो खाती कह लिया, क्यूं बिना मतलब ट्राली के न्यू। ठीक। हाँ? के करणा है उरै? हैं? तू उरै शर्म आवै सै थोड़ी बहुत, के करणा है उरै? हैं? माफी मांगणा सूं। माफी? तेरे बरगे की माफी होया करै? कोई माफी कोनी। छोरी कै मारी, हैं? और छोरी घर तै काढ दी। तेरे तै बेशरम आदमी कोई होगा के? बाबू, कोई ना बोलो। ना, बेटी जी तो इसा करै, इसनै जान तै मार दूं, फेर न्यू कहा करै हैं। घर नै और दुश्मन कभी नहीं मारनी चाहिए। थारे पाँ पकड़ूं सूं। मेरे पायां में गंगा कोनी बहंदी, परा नै हो ले। कसूरवार हूँ मैं। कसूरवार सूं। इब तन्नै कसूर दिखण लग गया, और छोरी कै मारै था, जिब तन्नै जमा नहीं दिख्या, मेरी छोरी में के कमी थी? कोई कमी हैं? फिर? कमी थी मेरे में, क्योंकि मन्नै मरोड़ थी कि मैं सही हूँ मेरी जगह। मेरे नौकरी की मरोड़ थी कि मैं नौकरी लाग रहा हूँ, अपनी खाऊं, अपनी पीऊं, पर मन्नै न्यू कोनी बेरा था, एक घर, एक परिवार प्यार तै चालै सै, अर ये नशे पत्यां तै ना चालै। बाबू, मेरी गलती की बहुत घणी सजा है, अर इतनी बड़ी सजा है, चाहे मन्नै फांसी लटका दो, तो भी मैं उफ ना करूं। पर बाबू, एक मौका दे दो। ये हाथ मेरे आगै ना जोड़ै, जोड़ने सै ना तो मेरी बेटी आगै जोड़, इसका कसूरवार सै तू, और माफ करेगी तो या करेगी, नहीं तो कोई माफ करने का नहीं, उल्टा चले जाइए। मैं तेरा कसूरवार सूं। ना, आप कोन्या किसे के कसूरवार, कसूरवार तो मैं हूँ आपकी, जो आपनै सुधारण की कोशिश करूँ थी। एक बात बताओ, सारा परिवार था, बड्डे भाई, भाभी, माँ, भाण, जीजा, सब थे। एकले किस तरह आए हो आप? कोई ना आया आपकी गेल्यां? कोई ना आया। ना, आ सके थे, अगर आप सही होते तो अपनी जगह। आपने कही होगी उन तै पक्का, माँ तै भी कही होगी आपने कि चाल माँ, लेके आवांगे, पर कोनी आई ना माँ। कोनी आई, क्योंकि आपके अपने भी आपके कोन्या। मैं गलत सूं। गलत सै, दारू वाले की बात कोई कोन मानै। अर बेटी, तू इस तै के आराम तै बात करै, तेरे पे इतने जुल्म करे, अर इन्हें कह क्यों देना, उरै तै चल्या जा। आप खातर के नहीं करया मन्नै? बहुत कुछ। अपने बाबू तै ऊपर होके आप तै ब्याह करया। दूसरा, मेरा बाबू मेरे सासरे मन्ने लेण गया, पर मन्ने उड़ै तै अपणा बाबू रिश्ता भेज दिया, मैं नहीं आई। आपकी माँ, उसने सारी बुराई करी आपकी मेरे बाबू आगे, फिर भी मैंने सारी बात लकोई। यही गलती थी के मेरी? ना, स्याणी। यो ही गलत करया था के मैंने? तेरी कोई गलती कोनी, गलती तो मेरी है। मैं ही हूँ एक दुष्ट, अर उसकी तो मन्ने माफ कर दी। ना। चल। और मेरी बेटी जितना त्याग तो कोई औरत कोन कर सके। बाबू। जिसने तेरे खातर इतना त्याग करया है, आपके बाप के ऊपर का भी होगी, हैं? तेरे खातर के के दुख कोन सहे मेरी बेटी ने? बस बाबू। सच्चाई है बाबू। इतनी ना सुनो। अर सारे दुख झेले, फिर भी थारे तै न्यू कोनी कही कि मैं दुखी हूँ। अर जिब सर तै ऊपर पाणी चल्या जाया करे, तो सारे मुँह खोल्या करे। स्याणी, हो सके तो माँ, मैं तेरे पाँ पकड़ूँ। पागल हो रहे हो के? ना। पर गेली चाल, मैं दारू को जिंदगी में हाथ मैं देखूँ कोनी। अर सुथरी ढाल नौकरी करूँगा मैं। मैंने इतना सब करया, क्यों? सिर्फ अपना घर बसाण खातर। तो उजाड़ना तो मैं भी ना चाहती, पर हाँ, एक शर्त पे आपकी गैल जा सकूँ, अगर नशे पत्ते का नाम भी जबान पे नहीं लोगे तो। नहीं तो मेरे बस की बात कोनी, मैं हिम्मत हार गई। न्यू ना कह स्याणी, मन्ने आज बेरा पाट गया कि इस दारू ने मेरे अपने भी खो दिए, अर जो मेरा साथ निभाण खातर सात फेरे लेके आई थी, वा भी खो गई थी। पर स्याणी, आगे तै संदीप इसी गलती करै कोनी, वा इज्जत उल्टी ला के दिखाऊंगा कि मन्ने माँ बाप भी, भाई भाभी भी, भाण भी, सब चाह्या करेंगे। सब है ना, अच्छे के लोभी हैं, बुरे का कोई कोनी। बेटा, आज तै कान पकड़ ले, अगर दारू को हाथ नहीं लगाऊंगा, या कसम ले ले। बाबू। तो घर बसेगा। अब तन्ने तो गलती कर दी थी, या तो चोखा नौकरी बच गई तेरी, ना काम तो इसे कर रखे थे, तेरी नौकरी भी जा रही। बेटी, देखिए सरकारी नौकरी, नौकरी भी जा सके थी इसकी। बस, चलो। फिर कोई बात कोनी, न्यू कहा करे सैं, देर आया दुरुस्त आया, सबेर का भुल्लोड़ा सांझ आ जा ने, तो भुल्लोड़ा कोन कह। बेटा, इब भी गलती सुधार लेगा ने, तो फिर भी मेरी बेटी तो जाण ने तैयार सै। बाबू, मैं भी अपनी नौकरी के आवेश में आके सब क्यां ने भूल गया था, पर इब मन्ने न्यू बेरा सै, नौकरी कुछ कोनी होंदा, पैसा कुछ कोनी होंदा, सब किमे प्यार हो सै। अर जब प्यार तै आदमी सूखी रोटी भी खुआ दे तो घी बरगी लागे, अर ऊपर तै थप्पड़ मार जा, घी घुटाई जा, तो देही में ना लाग्या करे। चलो बेटा, तेरे समझ में आगी। अर देख, बालकां तै गलती हो भी जाया करे सै। तो बाबू। मेरी बेटी तै भी गलती हो गई थी, अर तेरे तै भी। चलो, इब भी सुधर गया ना, तो भी बढ़िया बात है। बेटी, जा, चाय पाणी बणा अर फिर रोटी बणा। आ जाओ। बाबू, सुथरी ढाल भेजूंगा मेरी बेटी, न्यू थोड़ी है। थारा बेटा कोनी, पर आज न्यू सोच लो, थारा बेटा भी है अर थारी बेटी भी है। किसे चीज की जरूरत हो तो थारा बेटा धोरै एक बार फोन कर दियो, थारा आगे खड़्या पाओगा। अर कोई बात कोनी बेटा, हाथ जोड़न की जरूरत कोनी, तेरे समझ में आगी ना, या ही घणी सै। आ जाओ, बैठक में बैठां।